सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज बुद्ध पूर्णिमा है, भगवान बुद्ध के नमन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज नेपाल के लुम्बिनी जैतन आउ माया देवी मंदिर में करतन पूजा अर्चना। बीपीएससी पेपर लीक कांड के होयल खुलासा, मुख्य सरगना आनंद गौरव और पिंटू यादव पकड़ से बाहर। कांग्रेस एक परिवार एक टिकट के साथे 50% सीट 50 बच्छर से कम उम्र वाला के देवे के लेलक है निर्णय। सीडीपीओ पीटी परीक्षा में कल आधा से बेसी अभ्यर्थी रहलन अनुपस्थित। 50 बच्छर पुरान पेड़ के संरक्षण लेल चलावल जायत विशेष अभियान। देव सहाय बिल्लई के पोप देलन संत के उपाधि। आसाम में भूस्खलन से 3 आदमी के मौत के खबर है, तब बाढ़ से 25,000 आदमी प्रभावित था। नबीनगर के बाघी गांव से लौट रहल बराती वाला गाड़ी पुल से नीचे 40 फीट गिर पड़ल, जेकरा में 5 बराती के मौत के है खबर। शेखपुरा के नारायणपुर गांव भी हाईवा टेम्पू में मारल धक्का, जेकरा में एक्के परिवार के 3 गो बेटी के हो गए मौत। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 82वां दिन है। रूस पर धीरे धीरे पड़ रहा है भारी यूक्रेन। उन्हें फिनलैंड और स्वीडन हो सका था नाटो में शामिल। न्यूयॉर्क के बेफेलो शहर में एगो मार्केट में अश्वेत सभे पर 18 बच्छर के एगो युवक चलौलक अंधाधुन गोली, जेकरा में 10 गो अश्वेत के मौत के है खबर। पाकिस्तान में पारा रिकॉर्ड 51 डिग्री के पार पहुंच गलक। पाकिस्तान में 2 गो सिख व्यापारी के हत्या के भी है खबर। गया में भी प्रचंड गर्मी जारी है। कल गया के तापमान 45.6 डिग्री तक पहुंच गया, जे 2 बच्छर में सबला बेसी है। 6 करोड़ के लागत से बनावल गेल विष्णुपद में शव दाह गृह हाथी के दांत साबित हो रहा है, काहे से कि अभी लाश फल्गु नदी में जलावल जा रहा है। बोधि वृक्ष के नीचे आज श्रद्धालु सभे करतन विश्व शांति ले प्रार्थना। कैकन देश के बौद्ध भिक्षुक बोध गया में पहुंच गए। खिजरसराय के पत्थरकट्टी में जमीन के लड़ाई में एगो भाई दोसर का भाई के जान मार दिलक। रोशनगंज में लेवी लेवेलेल नक्सली पोकलैंड मशीन के आग के कैलन हवाले। बज में कलमकार के मनावल गेल 42वां स्थापना दिवस। और अब कुछ खेल के समाचार। थॉमस कप में 73 बच्छर बाद भारत इंडोनेशिया के हरा के ई कप जीत लेलक। ऐतिहासिक जीत पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी खिलाड़ी सभे के दिलन है बधाई। आईपीएल में गुजरात टाइटंस चेन्नई के दोसरका मैच में Rajasthan Royals Lucknow Super Giants के हरौलक। ऑस्ट्रेलियाई ऑलराउंडर एंडरसन साइमंड्स के कार दुर्घटना में हो गए मौत, वो 46 बच्छर के हलन। नोवाक जोकोविच छठा बेर इटली में रोम खिताब जीतलन। लिवरपूल जीतल एफए कप के खिताब। जहां तक मौसम के सवाल है, मौसम में गर्मी बढ़ रहा है। ये गर्मी हफ्ता दिन जारी रहा, ऐसा मौसम विभाग सूचना दे रहा है। गर्मी से बचते उन्हें कोरोना से बचे लेल भी अभी मुंह और नाक पर मास्क लगाते। चले चले आपके सभी के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।